जय जोहार संगवारी हो, जय श्री राम, जय कर्मा माता की जय। मोर नाम कुलेश्वर साहू है। मैं हा अतका साल के आयोजन में देखे हूँ कि हमर गांव में गातापार में साहू समाज के तत्वाधान में रामायण के आयोजन होथे, जेमे विशेष सहयोग सबके रथे, सब माता बहिनी मन पूरा सहयोग देथे। अउ खासकर जो पूर्व सरपंच रहिस हे नारद भैया, ओकर हर क्षेत्र में, हर कार्य में तन मन धन से विशेष सहयोग रथे। अउ हर प्रकार के कार्यक्रम ला वो सफल बनाथे अउ अभी भी वो बनाए में लगे हे। अभी वर्तमान में साहू समाज के अध्यक्ष हे अउ मैं भी हा साहू समाज के पार प्रमुख हूँ, गांव में शीतला समिति के भी सदस्य हूँ। अउ देखे हन कि हमर गांव के कर्मा माता के जो जयंती मनाथन, ओमे भी भव्य रूप से बाहर के अतिथि आथे अउ ओमे विशेष रूप से ये साल खासकर साहू समाज में सबो माता बहिनी मन बर ना पूरा एके प्रकार के साड़ी, मने लगभग 80,000 के साड़ी लेके समाज में एकरूपता समरसता के लिए अउ एक नया पहचान बनाए गए हे। अउ सबो झन कलश ल बोही के पूरा गांव में भ्रमण करिस हे। अउ भव्य रूप से माता कर्मा के आरती आयोजन अउ भंडारा के भी कार्यक्रम में पूरा ग्रामीण बंधु मन के सहयोग रथे अउ रहिस हे। अउ ए साल के जो रामचरित मानस के जो गान होइस, अभी राम महोत्सव मनाए गिस हे, ओमे नौ-नौ ठो पूरा हर दिन, 3 दिन के अविरल भक्ति के धारा बहत रहिस हे, तेमे पूरा हर मंडली हा आइस हे अउ गांव जो है एकदम भक्ति से सराबोर रहिस हे। अउ भंडारा कार्यक्रम में भी दानदाता मन के कोई कमी नहीं है। अउ मोर जो है यूट्यूब में विशेष आभार रहिस आपके मोर धरोहर के चैनल में, जेमे मैं सहयोग दे हूँ। अउ अगले साल भी अउ प्रयास करबो कि एला लाइव चैनल में डायरेक्ट जो टावर वावर के कमी है या सर्वर नहीं मिल पात हे, ओकर लिए भी विचार करबो। बोलो भक्त कर्मा माता की जय। अउ ये नारी शक्ति मानस परिवार जो है अपन विशेष सहयोग दे हे, जो महिला मन हा सक्रिय रूप से भागीदारी निभात हे अउ सत्संग में रुचि लेते हुए भी ना पहली इनाम ल उही मन दे रहिस हे, जो 2100 रुपया के जो दान करे हे। अउ गुरु कृपा के मानस परिवार के जो व्याख्याकार वो कुलेश्वर साहू मैं ही हरों, वो हा चौथा इनाम जो 1301 रुपया है ओला मैं दे रहे हूँ। हमर गांव में अक्सर देखे जाथे कि हर कार्यक्रम में माता बहिनी, छोटे-छोटे लइका, सियान बुजुर्ग मन के बहुत सहयोग रथे अउ गांव ना बहुत भयंकर भीड़ रूप से कार्यक्रम संचालित होथे अउ विशेष सहयोग सब दानदाता मन के मिलथे अउ पूरा ग्रामीण मन के सहयोग मिलथे। बोलो भारत माता की। अउ मैं हा यूट्यूब चैनल वाला जो मोर धरोहर वाला भैया है, ओला बहुत-बहुत धन्यवाद देत हूँ कि अपन अमूल्य समय ला कई जगह जो कार्यक्रम रहिस ओकर बाद भी गातापार में आके अपन चैनल ला दिखाए के प्रयास करत हे सफल। अउ वीडियो शूटिंग भी बहुत अच्छा रथे ओकर हर कार्यक्रम में, काबर हमन हा लाइक सरप्राइज करके देखत रथन। अउ मैं हा भैया के नाम तो नहीं जानो, लेकिन फिर भी मोर धरोहर के चैनल के मालिक होए के नाते ओला कोटि-कोटि प्रणाम करत हूँ। जय हिंद, जय भारत, जय श्री राम। बोल कर्मा माता की जय। मैं कमलेश्वरी साहू, नारी शक्ति महिला मानस के व्याख्याकार हरों। हमार गांव में भव्य रूप से मानस गान के आयोजन रखथे, तेमे अच्छा-अच्छा मंडली आथे अउ हमर गांव के सबके सहयोग मिलथे। हमर पूर्व सरपंच रहिस ते ह बहुत, हमन जे-जे मांग करन ओला वो ह पूर्ण करे अउ हमर गांव के सबके सहयोग से बहुत बड़े भव्य कार्यक्रम होथे। अउ ए साल साड़ी लेवा हे, तेला सब महिला मन पहिन के शोभा यात्रा निकालिस हे अउ बड़े सुघर ढंग से कार्यक्रम ला मनाइस हे। हमर गांव में माता कर्मा के विश्व जयंती में ओकर उपलक्ष्य में 3 दिवसीय रामायण रखे गे रिहिस हे। अउ पहला दिन में नौ मंडली, दूसरा दिन में भी नौ मंडली अउ तीसरा दिन में भी नौ मंडली रखे गे रिहिस हे। अउ 27 मंडली तीनों दिन में आइस हे अउ अच्छा होइस हे कार्यक्रम। एकर हमर मन के सहयोग भी रिहिस हे अउ सियान मन के भी सहयोग रिहिस हे। सबो कोई हा अच्छा से अपन कार्य ला करिस हे। आगामी में अउ अइसने कार्यक्रम होते रहय अउ हमर सब सहयोग करते रहय। गांव के सियान मन ह, धन्यवाद। यूट्यूब चैनल वाले भैया ला धन्यवाद देवत हवन। जय श्री। अगले साल अउ कार्यक्रम होही तेमे कार्यक्रम, हाँ, बहुत अच्छा रहिसे अउ आगामी वर्ष के कार्यक्रम ह भी अच्छा रहय, अइसे प्रयास करबो। अउ हमर सियान मन जो हे, हमन ला बहुत आगे बढ़ाए के कोशिश करत हे। अउ जो सरपंच महोदय जी भी हे, वो भी हा हमन के सहयोग करत हे। अउ साहू समाज के जो अध्यक्ष नारद साहू जी हे, वो भी हमन के सहयोग करत हे। ओकरे मन के ओकरे मन के कृपा से हमन, हाँ, आगे बढ़त हेवन। अउ ओकरे मन के कृपा रही त हमर समिति हा ओकरे मन के कृपा रही त हमर समिति हा बहुत आगे चलही। भाई, आप ला धन्यवाद। जय जोहार संगवारी। मोर नाम रूपाली साहू हे। मोर पिता के नाम कुलेश्वर साहू। मैं हा ग्राम गातापार के निवासी। मोर पिताजी हा एक व्याख्याकार अउ मोर माता जी भी एक व्याख्याकार। मैं हा सेवा गीत में जस गाय बर जाथों, माता रानी के जस गाय बर गाथों। आप सबो झन ला नवरात्रि पर्व के बहुत बहुत बधाई। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदवों आ। मोरे गाँव के शीतला दाई तोला सुमिरौं। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदवों आ। मोरे गाँव के शीतला दाई तोला सुमिरौं। जनम देवैया, करम लिखैया, जनम देवैया, करम लिखैया, दाई ददा तोला समझवों। मोरे गाँव के, जय हो मैया, मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदवों। मोरे गाँव के शीतला दाई तोला सुमिरौं। मोरे गाँव के शीतला दाई तोला बंदवों। मोरे गाँव के शीतला दाई तोला सुमिरौं। धन्यवाद। मोर नाम खेमराज एती ल देख, एती ल। मोर नाम खेमराज साहू हे। हाँ। कोन गाँव रथस? गातापार। हाँ, तोर पापा के नाम? कुलेश्वर। साहू। हाँ, चल हनुमान चालीसा पढ़। जय हनुमान सागर। हाथ जोड़ के। श्री गुरु चरण सरोज रज। निज मन मुकुर सुधारी, बरनउँ कोउ जस उधारी। अपार बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि देहु मोहि, हरहु कलेस विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम कुमति निवार सुमति के। कंचन वदन सुवेश कान कुंडल के। हाथ वज्र धरा जे कांधे। साजे शंकर सुमन के श्री। तेज प्रताप महाजगवंदन निधिमान कीन्हा। तुहि राम काज कर देख प्रभु चित्त सुनबे को रसिया। राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखा। विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे। रामचंद्र के काज सिवा। लाए सजीवन लखन जियाए। श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। तुम आपी बरतई। सहस बदन तुम्हरो यस गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाँ से कवि गोविंद कहि सके कहा। ते तुम उपकार सुग्रीव राम मिलाए राजपद। तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्त्र जोजन पर भानु, लीलो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लाँघि गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे होत न आज्ञा बिन पैसारे, सब सुख लहे तुम्हारी सरना। तुम रक्षक काहू को आपन तेज सम्हारो आपै, तीनों लोक हाँकते भूत पिशाच निकट नहीं आए। महावीर जब नाम नासै रोग हरै सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ाए, मन क्रम वचन ध्यान। राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लाए, सोई अमित जीवन फल। चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नव निधि असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के अंत काल रघुवर पुर जाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई, और देवता चित्त न धरही। हनुमत से सर्व संकट कटै मिटै सब पीरा, जो सुमिरै हनुमत बल। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाईं। जो शत बार पाठ कर कोई, छूटै बंध महा। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्ध साखी गौरी। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। बोलो सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, हर हर महादेव की। नवरात्रि के सबको हार्दिक शुभकामना। हरि ओम।